नहीं बे, तोर मोसी कुकुर पिला होय, तेकर छट्ठी में जाबो। त मोची कइसे कुकुर पिला होगे बाबू? अरे जकारो, कहाँ हस रे? घरे में हों, कहूँ भाग नहीं गे हों। अरे तोला भाग गे कि नहीं कहात हों? कहाँ हस, चल जल्दी, खेत जाना हे कहात हों। अउ काबर खेत जाबो? धान बान तो लुआ गे का? अरे जकजकी, ओ खेत ला ना हार्वेस्टर में लुआ हों त कोंटा छोड़वा हों, बढ़ोना बर। तोला सुबह बताए घलो रहे हों, काम बुता ला जल्दी करबे वो, बढ़ोल जाना हे अइसे कहिके। त मैं तो सुनेच नहीं हों या। ध्यान ह मोर डाहर रही तब तो सुनबे ते ह। भइगे, भइगे, रहन दे। ले ना, कइसे करथस ते अभी तक ले तोर काम बुता नहीं सीधे हे। बाहिर के घलो मी कमाओ, अउ घर के घलो मी छापटो। ते ह मुंदारा घूमत हस त? अरे मैं घूमत थोड़ी हों, बढ़ोना बर सामान ले बर गे रहे हों। ले बने करे, अब बढ़ोल जाना हे ना, त जादा काय काय मत कर। ले, जल्दी तैयार हो। अउ वो टुरा मन कहाँ हे? छुछुआ दे छुछुंदरा मन कोनो डाहर। ले, मैं खोज के लानत हों, त जल्दी फट ले तैयार हो। ले, हाव। ले, तैयार होएस वो, चल जल्दी। कहाँ जाबो बाबू? ममा घर जाबो न गा। नहीं बे, तोर मोसी कुकुर पिला होय, तेकर छट्ठी में जाबो। त मोची कइसे कुकुर पिला होगे बाबू? हो बाबू, मोची सही में कुकुर पिला होय। चुप बे, साले चोर हो, घर में रहते हो त जानते हो का होत तेला। साले हो रात दिन फ्री फायर अउ दूसर घर छुछुआत हो त थोड़े जानहू बे। हमन हा बढ़ोए बर जात हन रे बेटा। बढ़ो खाबो तान मुर्रा बांटहू जी। लेन तोर होए सोही चलबो। हाँ, आत हों ए दे। ले, चलो सब झन। ए दे लइका लोग हो, ई हरे हमर खेत। या, त बाबू, सबो धान ला लुए त अतके कन ला कइसे छोड़ देव गा? अरे बेटा, इही तो बढ़ोए बर आ हन रे। एकर पूजा पाठ करबो, अउ एला छोड़बो जी। त घर में लेके पूजा पाठ नहीं करते गा, अतका दूर लाओ हमन ला। अरे बेटा, एकर इंचे पूजा करथे रे। हमर सियान मन भारी सोच समझ के ये परंपरा ला बनाए हे बेटा। बेटा, हमन जो ये अन्न उगान ना, ओमा ये खेत खलिहान, चिरई चुरगुन, अउ इहाँ के सबो जीव जंतु के हक रथे बेटा। वाह, हमन धान बोएन, हमन लुए टोरेन, त ओकर मन के कइसे हक रही गा? अरे, खेत खार के जीव जंतु, चिरई चुरगुन मन हा हमर फसल ला बहुत सारा बीमारी मन से बचाथे। ये हमर फसल के होने वाला कीरा मकोड़ा मन ला खा खा के हमर फसल के सुरक्षा करथे। एकर सेती ओकर हिस्सा के अन्न ला छोड़ के ये बढ़ोना रखे जाथे। त संगवारी हो, आप मन कमेंट में बताओ कि आप मन बढ़ोना बढ़ोथो कि नहीं, अउ बढ़ोना के मतलब जानथो कि नहीं। बने करेस बाबू, ये बढ़ोना के मतलब बता के, अइसन हमन तो जिंदगी भर नहीं जानतेन। ले जल्दी जल्दी पूजा पाठ करो, तन घर जाके मुर्रा खाहू। ले चलो जल्दी पूजा कर। चलो रे जाओ, मुर्रा नरियर अउ लची दाना मिला के पूरा पारा भर में बांट दो। काला बांटबो बाबू, हमन नहीं खाबो गा। वइसे नहीं करे बेटा, सब किसान मन एकजुट होके कमाए रथे रे। त ये धरती मैया अउ अन्नपूर्णा मैया के प्रसाद ला सब एक दूसरा से मिल बांट के खाथे। एकर से हमर किसान भाई में आपसी प्रेम बने रथे। अरे भुरिया, का चीज बर आस रे? एक बढ़ोना मुर्रा छोड़े बर आ रहे हों कका। बाढ़ गए रे तुमन? हव कका। त किंज बाढ़ेस रे भुरी? चुप रह, वह धान वाला बाढ़े हन। एक काकी मुर्रा, भौजी घर घलो जाना हे। जा बे, तुमन पूरा पारा भर ला मुर्रा बांट के आओ। त संगवारी हो, आप मन के घर में बढ़ोना बढ़ोए हो कि नहीं, तेला कमेंट बॉक्स में बताओ। अउ बढ़ोए हो त मोरो बर भेजो यार। संगवारी हो, हमर बहुत झन संगवारी मन ला पता नहीं हे कि बढ़ोना काला कथे, ओकर मतलब का हे। त संगवारी हो, वीडियो ला अधिक से अधिक शेयर करो, ताकि हमर बाकी संगवारी जेमन ला मतलब पता नहीं हे बढ़ोना के, वहू मन ला पता चल सके। त संगवारी हो, आप मन कमेंट बॉक्स में बताहू कि आप मन कौन गांव अउ कौन जिला से हे तेला। अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू दी।